बड़ दिन हो गे अमित भाई, कोई बड़े हाथ नहीं मारे हे। अब पैसा कौड़ी कमी हो गे हे। हाँ यार, मोरो कर साले पैसा कौड़ी नहीं है। का सोचथस ते? तोर कर कोई प्लान वलान हे बे? प्लानिंग तो मैं बना हूँ, लेकिन चेला लान थे। एक जगह अच्छा माल मिले चोराए बर करके बोलत रहिस हे। देखथन का लाथे ते। हाँ ठीक है, आन धरो चेला ला। भाई, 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 भाई। का होगे ब्रो? मैं ना बहुत जबरदस्त चीज चोरी करके लाहूं भाई। राइट, मजा कर दे, बहुत बड़े हाथ मारे तैसे लगत हे। हाँ, हाँ भाई, बड़े हाथ नहीं, बहुत बड़े हाथ मारे हूँ भाई। राइट, का लाए हस ब्रो? ऐसे चीज लाहूं भाई, जेकर से हमर महीनों खर्चा नहाक जाही भाई, आराम से। दिखाओ का भाई, नवा वाला पैंट। साला, ई नवा पैंट हरे, तोर बाबू ल पहिनाबे एला। नवा पैंट ला हे। नहीं भाई, वो थोड़ा सा चिरा गे भाई, ये वाला नवा है भाई। ई नवा है? ई नवा है रे? साले चिरहा चिरहा लाथस बे। इही मिलिस तो चोराए बर। का महीनों खर्चा निकलही एमे रे? अब एकर बाद देखाथों ना भाई, तेकर से सही निकलही भाई। ये बड़े वाला ब्रश, हम तीनों कोई दांत एक संग घसा दे भाई, बहुत ब्रश अच्छा है भाई। अउ ओकर साथ में बड़े वाला कोलगेट, एक कोलगेट कम से कम 2 से 3 महीना जरूर पूरी भाई, जरूर पूरी। हमर कतनो पैसा बर्बाद होथे ते बाँची भाई। ए ले अमित, धर एल घसबो, चलो। साले गधा, हमर मुंह तो सेफ्टी बरोबर दिखथे। सेफ्टी बरस वाला हे, सेफ्टी बरस वाला, सेफ्टी बरस वाला। साले, हार्पिक ला कोलगेट हरे कि धर के ला, निच्चट बइला हे साले। पहले छरो तभे तो ये चोरा के लाने, नहीं होशियार रहते तो पुलिस नहीं बन जाते। साले तो मारत हे। चोरा हे तो सेफ्टी बरस ला चोरा हे, यही चोराए बर मिले तोला। माफ कर दे, आइंदा से नहीं, ऐसा चोरी नहीं करूँ, माल चोरी करके लाऊं तो। ए साला गधा छे, एला छोड़, मोर पास एक प्लान हे। प्लान हे? तो चलो ता, आधा आधा मारथन, आधा आधा। ए साला पूजो रे एला, निचट गंवार हे। अबे प्लानिंग वाला प्लान, चोरी करे के प्लान हे, चोरी करे के प्लान। अच्छा प्लान। हाँ, चलो ध्यान से सुनो, मैं बतात। हाँ। मोर प्लान ला ध्यान से सुनो। मस्त प्लान हे। हमन ह दुकान में चोरी करबो, दुकान में। तहन दुकान वाला हमन के चुम्मा लिही। अबे का चोर बनहू तुमन ह, कोई दुकान वाले ल डर्राहू? जाके ओकर कॉलर पकड़ के चोरी करना, अउ मौका बनही त चाकू भी देखा सकथस। डाका डालना हे डाका, तभे चोर बनबो का। हाँ। ठीक हे। सही बोली, सही। चलथन तब फिर। हाँ, चलो, चलो तब फिर। का चाहिए भाई, कैसे उदास लगत हस? चाकू हे का तोर पास? हाँ, देत हूँ। निकाल 2000। हाँ, देत हूँ, देत हूँ भाई। ठीक है भैया, 500 भेज दे हो ना। हाँ, हाँ, आ गया भाई। वैसे भैया, एमे दिन के कतना आ जाथे गा? वैसे तो 4-5 हजार आ जाथे। ऐसे का? हाँ। अबे, पैसा एमे नहीं रे, अकाउंट में आथे। अबे, का चोर बनबे रे तेहा? भैया, मंजन दे तो। हाँ भैया। मंजन तो नहीं है भैया। ए तो भैया, रहन दे। मोबाइल ल भुला गे हे। भैया, तोर मोबाइल भैया, ए दे। भैया, तोर मोबाइल भैया। भैया, तोर मोबाइल। No, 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 no. साले स्कैनर ला चोरा के लाथस बे। साले बेटा, दिन भर मोर मारत हव, दू बार होगे चोरी कर करके लात हव, तुमन दिन भर मारत हव, मैं चोरी अबे त स्कैनर में का होही? त साला बेटा, दुकान वाले 4-5 हजार आथे किहिस बे, उला पर तब मारत हव तुमन। अबे त 4-5 हजार में नहीं आए, अकाउंट में आथे, बैंक खाता में। त हम ओला का घंटे जानत हन बे, साले हो, उतना चोरी करबे तब भी मारथो हमें, कर धरो। ले बे चल चुप। देख मैं 2000 के नोट कैसे चुरा के लाहूं, देख। 2000 के नोट? हाँ। आधा आधा बांटबो। लोकेश वाला नहीं दे। हाँ। चुप बे चुप, ओ टुरा आवत हे, दोनों कोई बात वो साले जान डरही। 2000 के नोट, 2000 के नोट तो बंद हो गए, बहुत नहीं चले। ते का लाहस भाई? मैं सबो चीज बढ़िया बढ़िया चोराय हंव भाई, पूरा खजानी के डब्बा वब्बा ला रहे, लेकिन मोर मोबाइल ला भुला गेंव भाई, मोर घाटा हो गे। साले आज के पूरा चोरी पर। अब सीधा बैंक में डाका डाल। हाँ भाई, बैंक में डाका डाल। बैंक में डाका? हाँ। मतलब बैंक रॉबरी? हाँ। यहाँ पैसा। यहाँ पैसा। चलो। चलो। तब वापस।